गलिल्लडाङ्गन वन्दे नजरणं पुराणवाहिन रूप तुझे हृदय अलङ्घ्यानन्द पूजिन भव्यमारिण मने नाम त्वमेव माता पिता त्वमेव बन्धुजनका त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजन् हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे श्री गुरुदेव दत्त अनंता तुला ते कसे रे स्तवावे अनंता तुला ते कसे रे नमावे अनंता मुखाचा शिणे शेषदाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा।